जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो, लगातार हमरे कहानी गीत मन सुनत ही, उकरे में एक पारंपरिक कहानी लेकर आवी लोक कथा, जे परंपरागत रूप से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है, मौखिक प्रवृत्ति में चलते आवत है। लोक कथा कर ई विशेषता होवेला कि ओकर में काल्पनिकता कर जो भाव है, कल्पना कर जो भाव है, सेकर में भरल पड़ल रहेला। और लोक कथा जे सुखांत होवेला, कतनो दुख है, मोरल आदमी भी जिंदा हो जाए ना। इसन है लोक कथा, जे हजारों हजार साल से परंपरागत रूप से मौखिक बोली चाल बोली रूप में चलते आवत है। तो चलो, आज एगो नागपुरी लोक कथा सुनी ल, जेकर शीर्षक है छोटकी रानी। और ये कहानी कर संकलन डॉक्टर भुवनेश्वर अनुज अपन किताब नागपुरी लोक कथा साहित्य में कई रहे हैं। तो चलो, हमरे कथा के शुरू करीला और सुनीला छोटकी रानी। एगो राइज रहे। उ राइज में एगो बिहड़ बन रहे। इतना बिहड़ रहे बन कि दिनों के रात जैसन बुझात रहे। हुमे एगो बूढ़ा बूढ़ी अपन सात गो बेटी छुआ मन कर संगे रहत रहे, निके सुखे से रहत रहे, जिंदगी जियत रहे। बेटी छुआ मन धीरे धीरे बाढ़े के लागलें, लेकिन वो बूढ़ा बूढ़ी कर किस्मत में का रहे कि छह गो बेटी मन कर कोनो नी कोनो अंग बिगड़ल रहे। केकरो गोड़ बेस नहीं, केकरो मुंह बेस नहीं, केकरो आँख एगो कम, कोई एगो बहरी है, तो कोई कानी हो जाए, तो कोई लंगड़ी हो जाए, तो कोई एकदमे करिया है। और सबसे सातवां बहन जे रहे, से सबसे सुंदर रहे। वो इतना सुंदर रहे कि जने जात रहे, तने उके लुक ले चलत रहे, जिके देख के छो बहिन मन मुरुक जरत रहे और अपन छोटकी बहन से जितना जरत रहे कि हर घड़ी यह सोचत रहे कि के कैसे हमरे हमरे कर संगे दूर करल जाए, कैसे के मारल जाए, कैसे कर से दूर होवल जाए। ऐसने करते करते सातों बहन सियान हो जाए ना और बूढ़ा बूढ़ी सातों लेकर कमरा बनाए देवे न, घर बनाए देवे न। और एक एक घर में सात गो रूम रहेला और उस सातों में मन रहे ना। सबसे पहले बड़की, ऊपर से छोटकी, सन करते करते सबसे आखिर में छोट बहन का रूम रहे। एहे लखे दिन बीतते गेलक। शादी ब्याह कर इमन कर उम्र हो जाए रहे, तो जते देखे के ले आवे तो केखू कोई पसंद नहीं करे, सिर्फ छोटकिए के पसंद करे। छोटकी कर एहे लखे ब्याह ठीक हो गलक। बाप माए बूढ़ा बूढ़ी के लागलक कि नी रे, छोटकी कर ब्याह हो जाए और जब नैहर ससुराल चल जाए, तब जे छो बहन जे बाचबे, तो ओके देखे के ले आवे, तो कोई न कोई पसंद करके मन कर ब्याह हो जाए और छोटकी जब तक रही, तब तक ब्याह नहीं होवी। ई सोच के बूढ़ा बूढ़ी हरमन छोटकी कर ब्याह कर देवे सोचे ना। अब सब दिन ती धराए गेलक। आज बारात आवे वाला है और छो बहन बन गेल फूल लाने के लिए, सिंगराए के लिए, बर बाबू मन के स्वागत करे के लिए, बरतिया के स्वागत करे के लिए, अपन बहन के सिंगराए के लिए, सिंगार पतार करे के लिए फूल लाने के लिए। और मन एते अपन बहन से जरत रहे कि का कर लें कि फूल कर माला बना ले और वो फूल कर माला में सांप के गोइत के लेते आले। बरतिया मन होने से गाजन बाजन के साथ आवत हैं, रंग रवाइश चलत है, धुन है। और ई मने छो बहन फूल कर माला के लान लें और बहन के सिंगराए गेलें और सिंगराए के माला के पिंधाए के बाहर से दूरा के हुड़कू लगाए के, दूरा के सिकड़ी लगाए के और बाहर चल आलें। धीरे धीरे सांप माला से बिनते जाते, चापते जाते और बहिन बेहोश होते जाते, कया गिरत है। जब बरतिया आए गए, अब बारात बैठ गेलक, मड़वा बियाह हुए कर बेरा हो गेलक, तो पुरोहित कहले कि बाबा से मैया के जल्दी लानू। तो माए बाप हर दियो मैया छोटकी के लाने गेले और गीत गाए गाए के कहत हैं। कैसन कहत हैं, से के आपने मन सुनबे, बहुत मार्मिक है। उठ उठ बेटी, तोरे लागिन गाजन बाजन, तोरे लेगिन गाजन बाजन हो। उठ उठ बेटी, तोरे लेगिन गाजन बाजन बेटी। तोर लेगिन गजन बाजन हो। तब बेटी कहत हे, वो मूर्छा में हुआ थे, बेहोश हुअल है और वह बट से गीत गाते कामते कहते, कैसे कैसे उठा बोयायो दीदी तो नागिनक हार देलय पिंधाय हो राम। ए आयो कैसे कैसे उठ दीदी तो नागिनक हार देलय पिंधाय हो राम। ई लखे गीत गावत हे। आयु बाबा मन नहीं बुझे पारलें और मन मड़वा बटे चल गए। तब छवो बहन फिर आलें और वह जैसन गीत गावत हैं कि उठ उठ बहिन तोरे लागिन गजन बाजन, बहिन तोरे लागिन गजन बाजन हो। तब बहिन हर कहते ही कैसे कैसे उठब दीदी तुहारे नागिनक हार देला पिंधाय हो राम। हे राम कैसे उठब तो दीदी नागिन कर हार देलई पिंधाय हो राम। दीदी मन सब जानत है, लेकिन उमन जान के कह दिलें, बुझलें उकर बात के, लेकिन कोनो नहीं करलें और उमन चल गलें। तब सैया हर आवत है, उकर गुमके हर आला कर कहत उठाए के कोशिश करत है। तब भीतरे से मैया हर कांदत है, छोटकी बहन कांदत है, ई कैसे कैसे उठा बसाया बहिना नागिनक हार देलई पिंधाय हो राम। हे राम कैसे उठब सया मोरा दीदी तो नागिनक हार देहलई पिंधाय हो राम। तब सैया हर गुम के हर कर बात के बुझेला और छवो दूरा तोड़ के सातवा दूरा पहुँचेला और सातों दूरा के तोड़ के अपन घरनी हर जगन पहुँचेला, अपन कन्या जगन पहुँचेला। तब तक कन्या हर मुर जा रहे, बहुत कांदेला कल्पेला, बाहर निकलाल जाएला। वो बहुत उदास मन से पूरा खुशी कर जे माहौल रहे से शोक में बदल गया, मातम में बदल गया। जब ओकर श्रृंगार पतार करे लागलें, जब ओकर शमशान जाए के लागलें, जब आइक जाए तो कांदे के लागलक, आकाश पताल बतास सब कांदे के लागलें। छोटकी बहन हर जलेला और ओकर गुम के ओकर हार के ले के अपन घर चल जाएला एगो अग्नि में धर के। छोटका जे ओकर गुम के होत रहे, ओकर भौजी मन ओकर एको दुलार प्यार नहीं करत रहे, से अपन भौजी मन से वो जुदाए रही के अपन जिंदगी जिए के लागलक और रोज़ काम करके जाए लागलक, काम करे के जाए के लागलक। जब वो काम करके काम करे जाए तो गगरी में जे हार रहे छोटकी कर, वहाँ से सुंदर से वो कन्या निकले और सब काम धंधा करके फिर हुए घुस जाए। जब काम करके छोड़ा आवे तो के बच्चा बड़ा अचंभ लागे कि भाई हमर काम के करेला। वो एक दिन का करेल कि काम करे के जाए के बहाना दूरा हरा लुकल रहेला तो देखेला कि गगरी से एगो सुंदर कन्या निकलेला और ओकर सब काम धंधा करके फिर घुस जाएला। दोसर दिन का करेला छोड़ा घरे भीतरे दबेर रहेला और जैसे कन्या हर निकले लुके धैर्य दबचेला और कन्या हर कहल छोड़ दे छोड़ दे मुके गगरी में जाए के, लेकिन वो राजकुमार वो छोड़ा छोड़े लनी और कहे कि हमरा निके सुखे रह और ई लखे मन खुशी खुशी रहे के लागे ना। और रोज दिन छोड़ा काम करे चल जाएला। एक दिन एगो बुढ़िया दूध बेचे के दही बेचे के लिए ओहे राजकुमारी ओहे छोड़ी कर घर बट से गुजरेला और जैसे दूध दही कर चिल्लाएला दूध लेवा दही लेवा, राजकुमारी देखेला और फिर छुपेला लुक जाएला। बुढ़िया जाए ओकर साइज के बताएला, नी तोर पुतो तो बड़ा सुंदर है तो आज तक हमके नहीं बताए। तब ओकर साई सर कहेला, का कहबे मैया, मोर बेटा तो का के पुतौ लानी, उकर हाड़ मास के जो लाइन के राई के गगरी में। तब बुढ़िया बताएला, दूध वाली बुढ़िया बताएला कि नहीं, ऐसन सन बात है। तो दूसर दिन उकर साइस दही लेवा, दही लेवा कह जाएला, तो देखेला खिड़की से, खिड़की में उकर सुंदर सा पुतौ निकल, उके देख के गिर जाएला, मूर्छित हो जाएला। छोटकी हर पहचान चीन लेवे उके कि हमार साई सके, उके भितराएला और फिर साइस पुतौ और उकर बेटा सब सुखी निके सुखे से रहे लागे न। तो ये कहानी रहे छोटकी रानी। कहानी आपने मन के कैसन लागलक, जरूर कमेंट करके बताब। और अगर हमारे फेसबुक पेज में देखा थे आपने मन, तो ज़रूर फॉलो कर दो फेसबुक पेज के, या अगर इंस्टाग्राम में देखा थे तो वहाँ भी फॉलो कर सकीला। और अगर यूट्यूब में देखा थी तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो, लाइक करो, कमेंट करो और शेयर जरूर करो। इसने हमारे कहानी मन, पारंपरिक कहानी मन, जो पुराना कहानी मन है, जे के आपने मन बचपन में छुआ बेरा माए बाप, आजा जी, नाना नानी सुनी से के सुनते रहब और यही लखे कर वीडियो आपने मन ले बनाते रहब और यही लखे प्यार आपने मन देते रहो। बहुत सुंदर प्यार आपने मन देवत हैं, उकर ले तहे दिल से, हृदय से बहुत आभार आपने मन कर व्यक्त करीला। और जे समय तनी मन भी बाचे, उकर से हम निकलाए के आपने मन ले वीडियो बनाईला। तो चलो, आइज लागिन इतने। आपने कर संगे योगेश कुमार महतो आपने मन से विदा मांगा थे। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।